अहाँ से एगो बात कहैके रहै। अहाँ सब हमर वीडियो देख लै छियै आ वीडियोके लाइक नहि करै छियै, नहि हमर चैनलके सब्सक्राइब करै छियै, खाली वीडियो देख देख के ऐसे छोड़ि दै छियै। अहाँ से इएह रिक्वेस्ट करै छियै बाबू भैया कि हमर वीडियो देखू आ वीडियोके लाइक करू आ शेयर करू और चैनलके सब्सक्राइब करू। समझलियै ने? पप्पा कोन छै? हायर छै रूप। पप्पा मेला देखै लए पैसा देखियौन। हेले पप्पा 10 टका। तब 10 टका नहीं तो की हैं? तब 100 टका लेबै। हमरा सनिक जमाना में 10 टका में पूरा मेला घूरी के आबि जाय रहिए, सब सामान हो जाय रहे, फुक्का प्रसादो सब चीज चढ़ा दे रहिए। 10 टका कहै छै, 10 टका। कंजूस कहीं का। कंजूस छी हमे ने? 10 टका देलियो ने, इएह काफी हो गेलो, समझल? ओ ने तो 5 टका देतियो। अरे तोरा जिमा पैसा तो दे दे। देबे करबे हमे तो 100 टका देबे। 100 टका दै छै, कमाई भाई तबन पता लगतै। ए सुन सुन सुन, ने ई नहीं आता। ई ई ई आँखी में की लगेले छै एते एते कजरा? हैं, पूरा लोहिया कारखी लेपी देथिन छोड़वा के। लगेबे नहीं तब के कहाँ कहिनो आदमी घुरे छै मेला में। हाँ, दुनिया भर के एकरे नजर लागे छै, बड़का भूत एक रहे चिमरे छै। दुनिया चांद पर पहुंची गेलै आ ई अखनियो कजरा एते एते आँखी में लगा छै, अच्छो मुँह खराब करे छै। जो ई काजर तटा पोछि के तब जे मेला जो। तोरे कलास पोछि देबै की? एक तऽ कन्नौस की नहि कोनो कमाइ नहि आबै छै, ऊपर से कहै छै कंजूस। एगो फुक्का देखियो। की रे, ई तोरा फुक्का लेल पैसा देले रहियो? आँय, 10 टका के आत्मा में कुछ खा जतिये तो नहीं हतिये। ई फुक्का में कौन चीज करते रहे? आँय, फुक्का तो अखनी जो तुरंत भांग जते, चिलर मारा आने थे। ई ने कि कुछ खा लिए लिट्टी समोसा झालमुरी, ई फुक्का किन लेलके तुरंत फूटी जते। 10 टका गेलन पानी में। कंजूसवा कहीं का, आजकल के जमाना में 10 टका दै छै। हाँ, बच्चा जहाज मांगतो न, जहाज किन के दिहे ओकरा। देबे नहीं तबे, समय एते तो जहाजो किन के दे देबे। जहाज किन लाइन न फुक्का जो। वैसे तो बच्चा में हमहूँ खेलते ने रहिए, फुक्के किनी कौने रहिए, बाबू दे रहे पैसा तो। हे भगवान, सब बच्ची बनी ई बाप ने कोई कसाई को। देखलन मम्मी, हमें फुक्का के लिए दूते रहे, ये फुक्का खेले के भोंगी दल के। ऊ हमे सोचे रहिए कि कटा खेली लिए, ये भांगी गेलै। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै, गोसैयो ने, हमे दोसरो आनि दै छियै। आए, एकर बाप भले ही चाहे कतनो कंजूस हुए, लेकिन अहाँ सब ज़्यादा कंजूस नहीं बनियो। अहाँ सब अपन बच्चाके मेला घुमैयो और मेला में खूब सारा मौज दिलैयो, और अहाँ सबके कृपा से हम अपनो बेटाके जरूर मौज दिलेबै। ई तऽ एक इंटरटेनमेंट पर्पस छियै। ठीक छै, एकरा लिए हमरा माफ करबै। धन्यवाद।